منهنجي شرڪت آڱر ڪٽرائي ڪري شهيدن جي لسٽ ۾ نالي لکرائڻ جي مترادف آهي. خالصتاً ان نيت سان شريڪ ٿيو هان، عشاقان محمد مصطفيٰ احمد مجتبيٰ صلّي اللّٰه عليه وسلّم جي لسٽ ۾ پنهنجو نالو لکرائي سگهان. عزيزان محترم! هي اسان جو عقيدو اهل سنت والجماعت حنفي ديوبندين جو عقيدو منهنجي اڪابر جو، منهنجي استادن جو، منهنجي وڏڙن جو هي عقيدو ته رب جيڪڏهن ڪائنات جناب سرور ڪونين سرڪار دو عالم صلي الله عليه وسلم کي پيدا نه ڪري ها ته رب هن ڪائنات کي به نه بڻائي ها. وجه تخليق ڪائنات حضرت محمد مصطفيٰ احمد مجتبيٰ صلي الله عليه وسلم. سڄي ڪائنات هڪ طرف، حور و فلڪ، زمين و آسمان هڪ طرف، نباتات بناتات هڪ طرف، ملا ۽ مولوي، ذاڪر ۽ زوار، پير ۽ فقير، خدا جي خلقيل سڄي خدائي کي گڏ ڪر، ڪو مائيء جو پٽ مديني جي مير جي قدمن جي دز جو به مقابلو نٿو ڪري سگهي، حضور جو شان سڀني کان مٿي آ. حضور جو شان بآواز بلند مان آواز ٻڌڻ ٿو چاهيان، حضور جو شان، مديني جي مير جو شان، حضور جهڙو نه ڪو ڄايو نه ڪو ڄمندو، مديني جي مير جهڙو نه ڪو آيو نه ڪو ايندو ۽ قيامت جي صبح تائين ڪروڙها غلام احمد قائدياني جا پيروڪار پيدا ٿين، ليڪن انشاء الله مديني جي مير جا هي عاشق قيامت جي صبح تائين ختم نبوت جي منڪرن جو پيڇو ڪندا رهندا. اسان کي هيء جواني، اسان کي هي پيسا، هي ڏوڪڙ، اسان کي هي دولت، هيء زندگي ان جي لاء ناهي ملي ته اولاد جا ناز ۽ نخرا برداشت ڪيون. اسان کي زندگي ان جي لاء ناهي ملي ته ڪاروبار ۽ دڪان جي نظر ڪيون. اسان کي زندگي ان جي لاء ناهي ملي. سڄو ڏينهن اسان ٻنيء ۾، سڄو ڏينهن اسان دڪان تي، سڄو ڏينهن اسان ڪاروبار ۾، ڏينهن جو اسان ڪاروبار ۾، رات جو کٽ تي اچي سمهون ٿا ته ڪاروبار اسان ۾. ڪا ڳالهه چئي ويو هان، ڏينهن جو اسان ڪاروبار ۾، رات جو ڪاروبار، اڙي فلاڻي کان 10,000 وٺڻا وسري ويا. فلاڻي ڏي مال پڄائڻو وسري ويو، فلاڻي سڀاڻي جو اڃا. حضرت معافي چاهتا هون، اصل ۾ بهت ساري بيانات اردو ۾ هو گئي ٿي تو مين ني اس ليي سنڌي ۾ گفتگو ڪي هي ڪي ڪجهه ساٿيون ڪو ٿوڙا سا آساني سي عالمي مجلس تحفظ ختم نبوت ڪا ايجنڊا سمجها سڪون. جزاڪم الله. بلڪه هاڻي ته ائين آهي، الصلاة معراج المؤمن، نماز مؤمن جو معراج آ. ۽ معراج ڇا آهي؟ معراج الله سان ملاقات آ. ائين آهي يا ناهي؟ معراج الله سان ملاقات آ. ۽ جناب رسول الله صلي الله عليه وسلم جن فرمايو، الصلاة معراج المؤمن. ماشاء الله سان اسان جنهن مهل اچي نماز ۾ بيهندا آهيون، معراج تي هلندا آهيون، اسان جو معراج نماز اهي، توهان جو اسان جو معراج نماز اهي. جنهن مهل اچي نماز تي بيهندا آهيون، الله اڪبر، شل نه مولوي صاحب ٻه آيتون ٿوريون لمبيون پڙهي، ٻه آيتون لمبيون شل نه پڙهي. قرآن ۾ الله ٿو چئي، واذا تليت عليهم آياته زادتهم ايمانا. जॾहिं मोमिननि जे साम्हूं क़ुर जी तिलावत कई वेंदी आहे त हुननि जो ईमान वधंदो आहे। तव्हां असां निमाज़ ते बीहंदा आहियूं ऐं मौलवी शल न ॿ आयतूं लंबियूं करे असां हूंदा मेराज में आहियूं, मेराज मां शुरू थी विया आहियूं। मुल्ले जो मथो ख़राबु आहे, हो त घणो वांदो आहे, मूंखे दुकान ते पुॼणो आहे। असांखे दुकान अची निमाज़ में यादि पवंदो आहे, कारोबार अची असांखे निमाज़ में यादि पवंदो आहे। अॼु असांजो हाल इहो आहे जो असां ॾींहं जो असां दुकान में, कारोबार में, बनीअ में, ॿारनि में, घर वारनि में, ऐं राति जो दुकान ऐं कारोबार ऐं बनी असां में उहो अशरफुल मख़लूक़ात इंसान जंहिंजे मथे ते रब अशरफुल मख़लूक़ात जो ताज सजायो, तव्हांजे मथे ते अशरफुल मख़लूक़ात जो ताज दुकान जे करे नाहे सजायो वियो, कारोबार जे लाइ नाहे सजायो वियो। तव्हांजे मथे ते अशरफुल मख़लूक़ात जो ताज हलाल ऐं हराम में तमीज़ खां बग़ैर ॾोकड़नि कमाइण जे लाइ नाहे सजायो वियो। तव्हांजे मथे ते अशरफुल मख़लूक़ात जो ताज सॼो साल क़ुर न पढ़ो, निमाज़ खे 8 ॾींहनि ताईं यादि न कयो, दीन सां कोई ताल्लुक न है, मस्जिद सां कोई ताल्लुक न है, दीनदारी सां कोई ताल्लुक न है। पोइ बि आहियूं अशरफुल मख़लूक़ात। तमाम माज़रत सां उलमा जे मौजूदगी में जसारत करे रहियो आहियाँ अहिड़नि माण्हुनि जे लाइ जेका दीन खां दूर आहिनि, इस्लाम खां दूर आहिनि, जेका अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जे अहकामात खां दूर आहिनि। अहिड़नि माण्हुनि जे लाइ साॻे ई रब साॻे ई क़ुर में फरमायो आहे उलाइका कल अनआम बल हुम अज़ल। पोइ इहे जानवर न आहिनि, इहे जानवरनि खां बि बदतर आहिनि। अहिड़नि माण्हुनि खे अल्लाह जे क़ुर रब पंहिंजे क़ुर में अहिड़नि माण्हुनि खे जानवर खां बि बदतर सॾियो आहे। अॼु असांजे नक जे साम्हूं दुनियावी मसइला त पंहिंजी जॻह ते, अझो लटो अटो त पंहिंजी जॻह ते, पुटनि जी नौकिरी ऐं कारोबार ऐं रोज़गार त पंहिंजी जॻह ते। अॼु असांजे दुनियावी मामलात त पंहिंजी जॻह ते। 2021 में मदीने जे मीर जे उशाक़ान जी मौजूदगी में ख़त्म नबुव्वत जे कानून ते थाना पिया लॻनि। अॼु हिन 2021 जे साल में लखे उशाक़ान मोहम्मद मुस्तफ़ा जी मौजूदगी में ख़त्म नबुव्वत जे शान में गुस्ताख़ी कंदड़ आसिया मलूना खे ख़ुसूसी जहाज़नि में रवानो कयो पियो वञे। क़ाइदियानी मुसन्निफ़नि खे अमरीका जे सदर डोनाल्ड ट्रंप जे ऑफिस ताईं पुॼायो पियो वञे। अॼु उशाक़ान सहाबा जी मौजूदगी में जनाब सिद्दीक़ अकबर जे शान में गुस्ताख़ी कई पई वञे। अॼु उशाक़ान मसाजिद जी मौजूदगी में हिक हिक राति में सक्कर जे नहर जे किनारनि ते 29 मस्जिदुनि खे शहीद कयो पियो वञे। मां तव्हां खां पुछणु थो चाहियां, आख़िर असांजे कन ते जूअ छो नथी रींगे? आख़िर असां मैदान ते छो नथा निकिरूं? आख़िर ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नारे ते हासिल थींदड़ मुल्क में उशाक़ान मोहम्मद मुस्तफ़ा ग़फ़लत जे निंड मां छो नथा उथनि? कॾहिं बेदार थींदव, कॾहिं सुजाग थींदव? अॼु मां हिन कॉन्फ्रेंस जे ज़रिए तव्हांजे दिलि जे दरवाज़े ते दस्तक ॾेई रहियो आहियाँ, तव्हांजे सुतल ज़मीरनि खे जाॻाए रहियो आहियाँ, तव्हांजे अंदरि जे इंसान खे जाॻाइण जी कोशिशि करे रहियो आहियाँ। ख़त्म नबुव्वत जे कानून ते धाड़ो, नामूस सहाबा ते धाड़ो, मस्जिद ते धाड़ो। मां तव्हांखां पुछणु थो चाहियां, तव्हां सभु सखर जा आहियो, जॾहिं इनक्रोचमेंट जे नाले ते घर पे शहीद थिया, घर माण्हुनि जे घरनि खे बेघर कयो वियो ऐं घर डाथा विया। घणा माण्हू हुकूमत सां कशमकश में फौत थिया। घणा? ॿ ॼणा। दरिया में घणनि टपा ॾिना? सवनि जे तादाद में माण्हुनि दरियाहनि में टपा ॾिना। हिते हिते तव्हांजे सखर जी ॻाल्हि थो कयां, अमरीका ऐं बर्तानिया जी ॻाल्हि नथो कयां। ॿ माण्हू फौत थी विया। पंहिंजो घर बचाईंदे बचाईंदे तव्हां खां थो पुछां 29 मस्जिदूं शहीद थियूं, कीअं शहीद थी वियूं? आख़िर हेतिरा मुसलमान ग़ैरतमंद मौजूद हा, इन्हनि जी मौजूदगी में या मस्जिद शहीद कीअं थी? छा भला मस्जिद जी चौकीदारी कंदे को हिकिड़ो शहीद थियो? आहियूं मुसलमान, आहियूं मर्द मुजाहिद, आहियूं इस्लाम जा दीवाना परवाना, लेकिन मैदान ते निकिरण जे लाइ तयारु न आहियूं, लेकिन किरदार अदा करण जे लाइ तयारु न आहियूं। अॼु ख़त्मे नबुव्वत जे कानून खे तब्दील करण जूं साज़िशूं पियूं थियनि। अॼु करतारपुर जो बॉर्डर क़ाइदियानि जे लाइ खोलियो थो वञे। अॼु हुज़ूर जे शान में गुस्ताख़ी कंदड़नि खे रातो रात ख़ुसूसी जहाज़नि में सफ़र करायो पियो वञे, लेकिन सखर जो मुसलमान मैदान ते निकिरण जे लाइ तयारु न आहे। अॼु जेकॾहिं सजाग न थियो, सुभाणे कहिड़े मुंहं सां मदीने जे मीर जो सामनो कंदव, कहिड़े मुंहं सां हौज़े कौसर ते बीही करे सरवरे कौनैन सरकारे दो आलम जे साम्हूं हौज़े कौसर जे जाम जा तलबगार थींदव। मुंहिंजो अंदाज़ जज़्बाती ज़रूरु आहे, विरासत में मिलियो आहे। काश कोई मुंहिंजे सीने खे चीरे करे मुंहिंजे अंदर जे अहसासात खे सम्झी सघे। अॼु हाल इहो घर घर में मुसलमाननि जे अमड़नि भेनरुनि ऐं नियाणियुनि खे क़ाइदियानी बणाइण जूं साज़िशूं पियूं थियनि। थरपारकर हुजे, नवाब शाह हुजे, मीरपुर ख़ास हुजे, घोटकी हुजे। घोटकी तव्हांजे भरिसां जो ज़िलो आहे, मां सबूत ॾियण जे लाइ तयारु आहियां। घोटकीअ जे हिकु हिकु स्कूल में हिकु हिकु ॿार जे हथ में ग़ुलाम अहमद क़ाइदियानी जो लिटरेचर ॿारनि जे हवाले कयो वियो आहे। उहे केरु आहिनि जेका आसानी सां स्कूल था पुॼनि? हिकु हिकु ॿार खे हथ में ग़ुलाम अहमद क़ाइदियानी जो लिटरेचर था ॾियनि। मुंहिंजी लाड़काणे जी मस्जिद, जामिया मस्जिद, सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु, दोदाई रोड लाड़काणो, शहीद इस्लाम जे मस्जिद में पंजनि वक़्तनि जो हिकिड़ो हमरा हाणे असां हथीको कयो। फजर जी निमाज़ में हुनजी कज़ा नथी थिए, हाणे हथीको कयो। मुंहिंजो पाड़ेसरी जेको सही थो चए, उमर जहिड़नि जी ज़रूरत आहे, सही थो चए, उमर जहिड़नि जी ज़रूरत आहे। मुंहिंजे मस्जिद ताईं उन नौजवान खे जॾहिं मालूमात कई ख़त्मे नबुव्वत जे दोस्तनि जॾहिं हुनजो पीछो कयो, ख़बर पई त पोएं 1.5 साल खां क़ाइदियानिनि जो मुबल्लिग़ 1.5 लख रुपये तनख़्वाह ते जामिया मस्जिद में नौजवाननि खे क़ाइदियानी बणाइण जे लाइ महिनत करे रहियो आहे। कॾहिं सुजाग थींदो? मस्जिद ताईं पहुता आहिनि, मदरसे ताईं पहुता आहिनि, घिटी घिटी ऐं महल्ले महल्ले ताईं पहुता आहिनि। छा खां सखर वारो ग़ाज़ी अलमदीन शहीद विसरी वियो, जो अमीर शरीयत सैयद अताउल्लाह शाह बुखारी जे हिकु आवाज़ ते तरखान जो पुट टांगे हलाइण वारो घरां निकितो आहे, ईमान जे जज़्बे सां सरशार निकितो आहे, जो अमीर शरीयत सैयद अताउल्लाह शाह बुखारी आवाज़ ॾिनो। अल्लाह अमीर शरीयत अताउल्लाह शाह बुखारी जे क़ब्र खे नूर सां मुनव्वर फरमाए, अल्लाह हुनजे क़ब्र ते करोड़ रहमतुनि जो नुज़ूल फरमाए। उहो अमीर शरीयत सैयद अताउल्लाह शाह बुखारी जो मां बार बार मुख़्तलिफ़ तक़रीरुनि में चयो अथमि, मां क़ारी हनीफ़ मुल्तानी जी तक़रीर ॿुधी। क़ारी हनीफ़ साहब पंहिंजे तक़रीर में चयो त मां हज ऐं उम्रे जे सफ़र ते सऊदी अरब वियुमि, मां सां मौलाना मक्की जी मुलाक़ात थी। मां मौलाना मक्की सां जॾहिं मिलियुमि, जेको हाणे वारो मक्की साहिबु आहे हिन जो वारिस साहिबु, मां हुन सां मिलियुमि त मौलाना मक्की मूंखे चयो त क़ारी हनीफ़ ख़्वाब ॾिठो अथमि, दिलि थी थिए त तोखे ॿुधायां। मां चयो साईं ज़रूरु ॿुधायो। चए ख़्वाब में ॾिठो अथमि काबतुल्लाह जो तवाफ़ थो हले, अंबिया अलैहिस्सलातु वस्सलाम काबतुल्लाह जो तवाफ़ था कनि, जनाब इब्राहिम जनाब नूह, जनाब ईसा, जनाब मूसा, मुख़्तलिफ़ अंबिया काबतुल्लाह जो तवाफ़ था कनि। नबी जन सां गॾु अमीर शरीयत सज्जद अताउल्लाह शाह बुखारी बि काबतुल्लाह जो तवाफ़ थो करे। मकी साहब चयो कारी हनीफ मां ख़्वाब में ॾिठुमि त तवाफ़ थो हले, नबी तवाफ़ था कनि, नबी जन सां गॾु अमीर शरीयत अताउल्लाह शाह बुखारी तवाफ़ थो करे। मां ॿाह को हथु विधोमांसि, बी त सही, ॿुधाए त सही, हे मक़ाम कीअं मिलियो, हे रुतबो कीअं मिलियो, हे एज़ाज़ कीअं मिलियो, नबी जन सां गॾु काबे जे तवाफ़ जो वक़ार कीअं मिलियो। मूंखे छॾ, मूंखे तवाफ़ करण ॾे, असुल न छॾींदुमि, मूंखे ॿुधाए इहो एज़ाज़ कीअं मिलियो। मां ॾाढा एलाज़ कयमि त मूंखे अमीर शरीयत चयो, ॿुधणु थो चाहीं त पोइ ॿुध। अल्लाह मूंखे चयो अताउल्लाह शाह, अल्लाह मूंखे चयो अताउल्लाह शाह, सॼी ज़िंदगी ख़त्म नुबुव्वत जी चौकीदारी करे आयो आहियां न, तुंहिंजे ख़त्म नुबुव्वत जी चौकीदारी मां रब खे एॾी वणी वई आहे जो इन चौकीदारी जे बदिले मां रब तोखे नबी जन सां गॾु काबतुल्लाह जो तवाफ़ थो नसीब कयो। उहो अमीर शरीयत अताउल्लाह शाह बुखारी आवाज़ थो ॾे त राजपाल मदीने जे मीर जे शान में गुस्ताखी कई आहे, राजपाल जनाब सरवरे कौनैन सरकार दो आलम जे शान में गुस्ताखी कई आहे। कोई आहे जेको राजपाल खे वासिले जहन्नम करे, कोई आहे जेको इन जो सर कलम करे। तरखान जो पुट टांगे हलाइण वारो गाज़ी अलमदीन शहीद उथे थो, घरां खंजर खणे थो ऐं वञी करे राजपाल खे वासिले जहन्नम थो करे, गिरफ़्तार थो थिए, ॿधी थो वञे, अंग्रेज़ जे अदालत में अंग्रेज़ जज जे साम्हूं पेश थो थिए। उनजो वकील बानी पाकिस्तान मोहम्मद अली जिनाह मुक़ररु थो थिए। जिना साहब थो चए अलमदीन, जिना साहब थो चए अलमदीन, जॾहिं जज जे साम्हूं अचे चए जंहिं चरियो थी वियो हुमि, पागल थी वियो हुमि, दिमाग़ कमु न पियो करे, जज़्बात कंट्रोल में न हो, बाक़ी कमु मां संभालींदुमि। ओ सखर वारो, ओ ख़त्मे नुबुव्वत जा चियालो, ओ ख़त्मे नुबुव्वत जा मतवालो, ओ ख़त्मे नुबुव्वत जा परवानो। अलमदीन जो जवाबु ॿुधो त जिना साहब कहिड़ी पट्टी थो पढ़ाए, जिना साहब कहिड़ो सबक़ थो पढ़ाए, जिना साहब कहिड़ो दर्स थो पढ़ाए। तूं थो चवे चइजांइ पागल थी वियो हुमि, चरियो थी वियो हुमि, दिमाग़ कमु न पियो करे, जज़्बाती थी वियो हुमि, पर ॿुध जंहिं ॾींहं खां राजपाल खे वासिले जहन्नम कयो अथनि, हर रोज़ राति जो ख़्वाब में ताजदार अंबिया, इमामुल अंबिया, सरवरे कौनैन, शाफ़ी महशर, साक़ी कौसर, बुलंद बाला कदर, रहमत जे समंदर, हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुज्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ियारत थींदी आहे। रोज़ानो मदीने जो मीर फरमाईंदो आहे, पुट अलमदीन मां मोहम्मद तुंहिंजे इंतज़ार में आहियां। अॼु तव्हां खां अलमदीन बि विसरी वियो, अॼु तव्हां खां ख़त्म नुबुव्वत जी चौकीदारी बि विसरी वई। जमीयत उलमा इस्लाम इक़्तिदार जी जंग न पई विढ़े, जमीयत उलमा इस्लाम ज़रदारी ऐं नवाज़ शरीफ़ जी जंग न पई विढ़े, जमीयत उलमा इस्लाम जंग पई विढ़े त पाकिस्तान जी पई विढ़े, जंग पई विढ़े इस्लामी आइन जी पई विढ़े, जमीयत उलमा इस्लाम जंग पई विढ़े ख़त्म नुबुव्वत जी पई विढ़े, अज़मत सहाबा जी पई विढ़े, मस्जिद मदरसे ॾाढी ऐं पटके जी पई विढ़े। ऐं अॼु जे ख़त्म नुबुव्वत कॉन्फ्रेंस में आलमी मजलिस तहफ़ुज़ ख़त्म नुबुव्वत जे अकाबरीन खे यकीन दहानी थो करायां, जेसि ताईं जमीयत जो हिकिड़ो कारकुन ज़िंदा है, ख़त्म नुबुव्वत ज़िंदाबाद जा नारा बुलंद थींदा रहंदा इंशाअल्लाह। वधि में वधि मौत न ॿियो छा, पोइ ज़ाल जे हंज, अस्पताल जे बिस्तर, माउ जे हंज जे मौत खां ख़त्म नुबुव्वत जी चौकीदारी कंदे शहादत जो मौत करोड़ दफ़ा बहितर आहे। कारोबार ऐं दुकान जे ऐं एक्सीडेंट जे मौत खां ख़त्म नुबुव्वत जी चौकीदारी कंदे मौत करोड़ दफ़ा बहितर आहे। छो त नबी की इज्जत और हुर्मत पे मरना, नबी की इज्जत और हुर्मत पे मरना ऐन ईमान है, सरे मख्तल भी उनका जिक्र करना ऐन ईमान है। डराता है मुझे क्या दारो रसन से अरे नादा, नबी के इश्क में सूली पे चढ़ना ऐन ईमान है। इंशाअल्लाह फाहीअ जे फंदे ते भी ख़त्म नबूवत जिंदाबाद जा नारा बुलंद कंदासीं। आहे को इंशाअल्लाह चवण वारो। तव्हांजो आवाज़ जामे मस्जिद में भी ठीक तरीक़े सां नथो गूंजे। मां त तव्हांजे ख़त्म नबूवत जिंदाबाद जो आवाज़ इमरान खान ताईं पुॼाइण थो चाहियां त ॿुधी छॾ खान साहब, सब कुछ बर्दाश्त करे सघूं था, पाकिस्तान में कायदियाननि खे बर्दाश्त नथा करे सघूं। आहे को इंशाअल्लाह चवण वारो? सब कुछ बर्दाश्त करे सघूं था, ख़त्म नबूवत जे कानून ते धाड़ो बर्दाश्त नथा करे सघूं। सब कुछ बर्दाश्त करे सघूं था, सहाबा जे सामने गुस्ताखी बर्दाश्त नथा करे सघूं। सब कुछ बर्दाश्त करे सघूं था, मस्जिद मदरसे दाढ़ी पटके ते हमलो बर्दाश्त नथा करे सघूं। इंशाअल्लाह इब्ने मुफ्ती महमूद मौलाना फजलुर रहमान जे क़यादत में ख़त्म नबूवत जी भी चौकीदारी कंदासीं, नामूसे सहाबा जी भी चौकीदारी कंदासीं, मस्जिद मदरसे दाढ़ी पटके जी भी चौकीदारी कंदासीं त पाकिस्तान जे अंदर ला इलाहा इल्लल्लाह जो निज़ाम भी नाफिज़ कंदासीं। और मैं आलमी मजलिस तहफ़्फ़ुज़ ख़त्म नबूवत के अकाबरीन को आज के इस अज़ीम शान ख़त्म नबूवत कॉन्फ्रेंस के जरिए यकीन दहानी कराता हूं, आपने जामा मस्जिद में बुलाया है, हम आपके शाना बशाना हैं। अगर आपने हमें करतारपुरा बुलाया, हम लाड़काना और शक्कर से सरों से कफन बांध कर आपके शाना बशाना निकले। और आज मैंने कदम बढ़ा दिया है, अब आपके कदम बढ़ाने की देर है। मैंने सांपों के बलों में हाथ डाल दिए हैं और मुझे पता है खैर वरी कंहिं ॿिए मौके ते। मैं आलमी मजलिस तहफ़्फ़ुज़ ख़त्म नबूवत के अकाबरीन को यकीन दहानी भी कराता हूं, इत्मीनान भी दिलाता हूं, जमीयत उलमा का एक एक कारकुन आलमी मजलिस तहफ़्फ़ुज़ ख़त्म नबूवत का कारकुन है। जमीयत का एक एक वर्कर आलमी मजलिस तहफ़्फ़ुज़ ख़त्म नबूवत का वर्कर है। और इंशाअल्लाह हम इस काम में, इस काज में अगर आपके आगे नहीं चल सकते तो आपसे पीछे भी नहीं होंगे, आपके शाना बशाना चलेंगे। और आज के इस इज्तिमा के जरिए उनकी खिदमत में दरख्वास्त भी करता हूं। बहुत अच्छी नवीद है कि सक्कर में कॉन्फ्रेंस हो रही है, अच्छी नवीद है कि नवाब शाह में कॉन्फ्रेंस हो रही है, अच्छी नवीद है कि कराची में कॉन्फ्रेंस हो रही है। लेकिन मैं अकाबरीन से दरख्वास्त करूंगा, थर पारकर में नागुजीर है ख़त्म नबूवत कॉन्फ्रेंस, उमरकोट में नागुजीर है ख़त्म नबूवत कॉन्फ्रेंस, मीरपुर खास में नागुजीर है ख़त्म नबूवत कॉन्फ्रेंस। लिहाजा अकाबरीन तारीख दें, कारकुन, वर्कर, खादिम, नौकर लेकर जलसेगाह को भरना मेरी जिम्मेदारी होगी। आखिरी गाल, आखिरी गाल, आखिरी गाल, खुदा के वास्ते सुझाव थियो, बेदार थियो, अखियों पट्टे वे हो, सब कुछ लुट जिए फुर जी वियो आ। बच्चो ईमान आ, ईमान हाणे असांजे ईमान ते धाड़ा आहिनि। हाणे असांजे मां कसम सां थो चवां, मस्जिद में हाँ ज़िम्मेदारी सां थो ॻाल्हायां, सभु कुझु लुटिजी ऐं फुरिजी वियो आहे, कुझु न आहे बचियो। बच्चो ईमान आहे, हाणे असांजे ईमान ते हमला आहिनि। ऐं ईअं न त को अहिड़ो वक़्तु अचे असांखे ख़बर बि न पए, असां ईमान जे नेमत खां बि ॿाहिरि निकिरी वञूं, अलाह न करे। लिहाज़ा अखियूं पटे वेहो, सुजाग थियो, हालात ते नज़र रखो। जेतिरो वक़्तु दुकान खे, कारोबार खे, ॿनी ऐं वनीअ खे था ॾियो, घटि में घटि उनजे हिकु हिसे जेतिरो वक़्तु ख़त्म नबूवत खे ॾियो। छा तव्हां ख़त्म नबूवत जे लाइ कमु कंदव इंशाअल्लाह? छा तव्हां आलमी मजलिस तहफ़ुज़ ख़त्म नबूवत जे हर हुक्म ते लब्बैक चवंदव इंशाअल्लाह? छा तव्हां जमीयत उलमा इस्लाम जे प्लेटफॉर्म तां दीन जे, इस्लाम जे, ख़त्म नबूवत जे, सहाबा जे, मस्जिद जे, मदरसे जे, दाढ़ी पटके जे दुश्मननि सां विढ़ंदव ऐं सिर ॾियणो पियो सिर ॾींदव, जान ॾियणी पई जान ॾींदव, ख़त्म नबूवत जी चौकीदारी कंदव, नामूस सहाबा जी चौकीदारी कंदव, मस्जिद ऐं मदरसे, दाढ़ी पटके जी चौकीदारी कंदव। उहो पक रखो, तव्हांजूं इहे कूकूं ऐं रड़ियूं ऐं दाहूं अजायूं न आहिनि, इहे वॾियूं क़ीमती आहिनि, छो त हीअ कूक तिखी तीर खां खंजर खां तिखी आहे, हीअ कूक तिखी तीर खां खंजर खां तिखी आहे, हीअ फूक थधी हीर खां ओथर खां तिखी आहे। वहमन जे मुक़ामनि में सुती पैजामा करजे, हीअ क़ौम उथी पई त पोइ महशर खां तिखी आहे। उथंदव, सुजाग थींदव, बेदार थींदव, मैदान ते निकिरंदव, तकबीर जा नारा बुलंद कंदव, ख़त्म नबूवत ज़िंदाबाद जा नारा बुलंद कंदव, सिद्दीक़ अकबर ज़िंदाबाद जा नारा बुलंद कंदव, फारूक आज़म ज़िंदाबाद जा नारा बुलंद कंदव, उस्मान ज़िन्नूरैन ज़िंदाबाद जा नारा बुलंद कंदव, हैदर कर्रार ज़िंदाबाद जा नारा बुलंद कंदव, हसनैन करीमैन ज़िंदाबाद जा नारा बुलंद कंदव, ताज और तख्त ख़त्म नबूवत ज़िंदाबाद जा नारा बुलंद कंदव। अल्लाह तव्हांजो ऐं मुंहिंजो हामी नासिर, ज़िंदगी बाक़ी, मुलाक़ात बाक़ी। वमा।